मका घोल्लू की माँ, काम तो तन्ने खराब कर दिया। मैंने कैसे खराब कर दिया जी? अरे तन्ने तो सारा खेल बिगाड़ दिया बुढ़ापे में। कह लो, कह लो, तुम भी मुझे ही कहोगे। और किसे कहूँ? बालकों को कहता हुआ अच्छा लगूंगा। तेरे सामने तो वे हो ही लिए, मेरा भी सामना करवाओगे क्या उन पे? वो तो होवेगा ही जी, जब उन्होंने मेरा सामना कर दिया तो तुम्हें के वे बख्शेंगे? जब मैं ऐसे काम ही ना करूँगा तो वे बेचारे मेरे के खामखा टक्कर मारेंगे। तू एक काम कर, मेरी बात सुन ले। सुनाओ, के सुनाओगे? तू कुछ समझने की कोशिश करेगी ना, जब यू घर चल सके, ना तो इस घर का नाश होना जरूरी है। मैं तो समझी समझाई हूँ, जैसे तुम कहोगे मैं वैसे ही करूँगी। बस करना के, तुझे यूं ही करना है। अपने बालकों में प्यार मोहब्बत ते रह और इस घर को ठीक ठाक रख। अच्छा। अच्छा, एक बात बताइए तू मुझे। ऊ के? तू वे दिन भूल गई, जब जगह जगह फिरे करे थी भगतों के धोरे और मौलवियों के धोरे तागे तबीज करवाती? हाँ, इसी बात का तो दुख है मुझे, इसी बात का मलाल है। कितने दुखों ते मेरे एक लौंडा हुआ था, मैंने इसके गू मूत करे, सारे काम करे। इस बात का मुझे पक्का दुख है कि इसकी बहू मेरी सेवा नहीं करती। अरे के चीचड़ी पड़वावेगी बहू पै तै? अच्छा खा री, अच्छा पी री, और कैसी सेवा हो बता? हाँ। दिखे, यू काम ठीक ना है तेरा। तू थोड़ी सी सिमल, बहू बालकों को तो मैं समझा लूंगा, पर मुझे तेरे में ही लगे है कुछ गड़बड़। हाँ, मुझे इस बात का ही तो दुख है, जब लौंडे ने न्यारा होने की कही तो मेरा कलेजा फट गया। रे तू कलेजे की बात करे, मैं तो सारा ही पटने को हो गया था। तुझे पता है मुझे कितना दुख है इस बात का? मेरा एक तो लमड़ा और उसे ही न्यारा बैठाया तू तेरे कहे ते। हाँ, मुझे भी तो यही दुख है। एक बात बता, तुझे इतने दिन हो गए सत्संग में जातो जातो, तुझे तेरे गुरु ने यूं ही सबक सिखाया के अब लो? एक बात बताऊं तुझे घोल्लू के बापू। हाँ, बता। मैं सत्संग में तो आज तक जावे थी ना, हाँ। मैंने सत्संग सुना ही ना। हाँ। दिखे, मैं तो झगड़ू की माँ के बातों में आ गई और बहू की बुराई करूं थी। उसने मेरे ते न्यू कह दी कि बहू को पहले ते ही कैड़ी राखिए, नहीं तो आगे जाके या तेरे सिर पे चढ़ जागी। मैं तो न्यू ही करूं थी। अच्छा, और जो यू कैड़ तेरे में कु लिकड़ गी, फेर के होगा? यू तो लिकड़ ही गई। जब से लौंडा न्यारा होने की कह रहा है, जब से ही मेरे कान खड़े हो गए, यू तो बात बिगड़ गई। अरे चोखा ज्यादा ना हुई। अब तो गोलू के बापू, इस बात को तुम ही संभाल सको, मेरे बस की ना है। अरे मैं तो संभाल दूंगा, पर आगे ख्याल राखिए इस बात का, कदी फेर गड़बड़ करन लगे इनकी गैल। ना, मैं ना कहूंगी अब कुछ भी, मैं तो जैसे तुम कहोगे वैसे ही करूंगी, जैसे लौंडा कहेगा वैसे ही करूंगी। अब तो एक काम कर ले। ऊ के? हाँ, हम अर तू ही बतला रहे, दिखे और कोई ना सुन रहा। हाँ, कहो। मका एक काम कर, यू घर की ताली कुच्ची बहू के हाथ में दे दे और ऊ बनावेगी और तू खाइए। सारा लेना देना कर दे उसी के हाथ में। ठीक है, अब तुम ऐसा करो, उस लौंडे को बुला लो। देखो, वो सवेरे ते ऊपर चढ़ रहा है, उसने रोटी भी ना खाई। उसे तो मैं समझा दूंगा, पर कदी फेर तू गड़बड़ करन लगे। भाइयों की कसम, मैं कुछ गड़बड़ ना करूं। अरे गोलू। हाँ बापू। अरे ऊपर कैसा बोल रहा भाई? हाँ, ले आ गया। भाई, के बात है, आज तू खेत में गया ना रे, ना तन्ने रोटी खाई कही है। भाई, के बात है, क्यों रूस रहा तू? बापू, यू जो हमारी माँ है ना, हाँ। यू के हमें जीण दे। क्यों, के हुआ भाई? बापू, बस के बताऊं, मेरी तो दोनों ओड़ ते ही मरे। बहू की ना सुनूं तो घर बिगड़्या, और माँ की ना सुनूं तो इसमें बेइज्जती की बात है। अब बता, मैं के करूं? बेटा, यू तू ठीक कह रहा, बहू की ना सुने जब दिक्कत, और माँ की ना सुने तो भाई यू भी बुरी बात है। पर बेटा दिखे, बुढ़ापे में मुझे भी तेरी माँ का साथ चाहिएगा। जिस ढाल तुझे अपनी बहू प्यारी लगे है ना, उसी ढाल मुझे भी तेरी माँ प्यारी लगे है। तो बापू, हमें अपनी माँ दुश्मन लगे, हमें लगती प्यारी। तो बेटा, एक काम कर। हाँ। बहू ने भी समझावेंगे और तू भी समझ, और तेरी माँ को भी समझावेंगे, बुला ले। पर उनकी तो आपस में बनती कोनी ना। रे बन जावेगी बेटा, बुला बहू ने तू। रे सुने के? सुन रही हूँ, के कहो? यू बापू बुलावे। हाँ जी पिताजी, कहो, क्या बात है? अरे लाली, तुझे के कहवे है यू तेरी सासू? मुझे? मुझे इतनी बुरी बुरी बात कहवे, बताओ मैं के करूं, जब ये मुझे टिकण ना देती। मैं भला न्यारी होई थी? मेरे बापू ने मैं इतनी समझा के भेजी थी, मुझे शर्म ना आती है? यू दुनिया के कहती होगी, चार दिन बहू को आए नहीं हुए और इनके घर में देखो क्या कलह मच रही है। मेरी बात सुन, इसे तो मैं कैड़ी कर दूंगा। और कर दी कैड़ी, करनी के और। मैं तो मेरे बापू ने सिखा के भेजी थी, अपने सास ससुर की सेवा करिए, इन्होंने करण तो ना दी। देख बेटा, थारा फर्ज बने है बुड्ढे ठेरों की सेवा करने का। घर थारा, धन थारा, म्हारा के? हम तो पता ना कितने दिन के मेहमान हैं, पता ना 5 बरस के या 10 बरस के। अल्ली, तू एक मेरी बात और सुन ले बेटा। क्या कहो? तू एक काम कर, दिखे बालक बालक ही हो, बड़े बड़े ही हो, अपणी सासू के आगे हाथ जोड़ कर, पाँ पकड़ के इसके, our new कह दे, "सासू जी, जो मेरे तै गलती हुई, उनकी माफी मांग रही हूँ मैं थारे तै।" माता जी, थारे पाँव पकड़ूं, मुझे अपनी बेटी समझ के माफ कर दो। ए बेटी, गलती तो मेरी भी थी, दिखे मैं औरों के सिखाए तै अपना घर बिगाड़ने चली थी। मका इसे बहू को गले तै लगा ले बैरण। हाँ, आ जा बेटी, अब मैं तेरे तै कदी नहीं लड़ूंगी। मैं भी ना लड़ूं माँ जी तम तै कदी।